नमस्कार, हांव मनीषा पेरेरा गांवान सांगेचें। आयज तुमचे मुखार गणपती बाप्पा मोरया ही म्हजी कविता सादर करता। आयकुया म्हजी कविता गणपती बाप्पा मोरया। गणपती बाप्पा मोरया, माठोळेक वेगवेगळी फुलां फळां बांदुया। एकचारान मेळून वायटाचेर झुजुया। नेवऱ्यो मोदक सगल्यांक वाटुया। विचार आमचे गोड करूंक वावरुया। आरती भजनां म्हणून देवाक ओदीक लागीं येवून आमचो भावार्थ वाडटा। रंगीत कपडे न्हेसून केळीच्या पानार वाडलोलें जेवण एकदम रुचीक लागता। गणपती बाप्पा मोरया, वायट संवयो आमच्यो पयस करुया। गरजेवंतांक सदांच पावुया। हीच देख आमी दुसऱ्यांक दिवुया। देव बरें करूं। विश यू हॅपी गणेश।